ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह सब्बो शासकीय विभाग मन ला हथकरघा सहकारी संघ अउ खादी बोर्ड डहार ले बनाए गे जिनिस ला ही जरूरी रूप म खरीदे के दीन निर्देश। छत्तीसगढ़ ला Crime and Criminal Tracking Network System अउ inter operable criminal justice system म बने काम करे खातिर राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। अउ प्रदेश म अवइया दिन म जाड़ा बाढ़े के संभावना, कुछ एक जगह म बिहनिया घना कोहरा होए के आसार। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सब्बो शासकीय विभाग मन ला हथकरघा सहकारी संघ अउ खादी बोर्ड डहार ले बनाए गे जिनिस ला ही जरूरी रूप म खरीदे के निर्देश दीन हे। ओमन ह अधिकारी मन ला किहीन हे कि उही जिनिस मन के आपूर्ति विभाग मन बर करे जाए, जउन ह सिर्फ राज्य के बुनकर मन डहार ले बनाए गे हवय। मुख्यमंत्री ह ए बात म नाराजगी जतइन हे कि उंखर निर्देश के बाद घलो कोनो-कोनो सरकारी विभाग डहार ले हथकरघा सहकारी संघ अउ खादी बोर्ड डहार ले बनाए गे सामग्री ला नइ खरीदे जावत हे। छत्तीसगढ़ ला Crime and Criminal Tracking Network System, CCTNS, अउ Inter Operable Criminal Justice System, ICJS, म बने काम करे खातिर राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। केंद्रीय गृह मंत्रालय के राष्ट्रीय अपराध रिकॉर्ड ब्यूरो ह एखर घोषणा करे हे। खबर के मुताबिक, सीसीटीएनएस अउ आईसीजेएस म बने काम बर छत्तीसगढ़ ला देश भर म दूसरा स्थान मिले हे। कोरबा जिला म वन क्षेत्र के गांव के तीर तखार म ए बखत करीबन 40 हाथी के दल घूमत हे। हाथी मन के घुमई के सेती ग्रामीण मन ह रतजगा करत हें। इही बीच, काली कटघोरा वन मंडल के पसान वन परिक्षेत्र म हाथी मन ह एक झन सियान माता ऊपर हमला करके ओला घायल कर दिन, जेखर बाद ओ दाई के मौत होगे। वन विभाग डहार ले मृतक के परिवार वाला मन ला 25,000 रूपिया के सहायता राशि दे गे हवय। अइसने जशपुर जिला म घलो करीबन 35 हाथी मन के दल देखे जावत हे। ए हाथी मन ह पाछू रतिहा बादलखोल अभयारण्य क्षेत्र म मछरी डूमरपानी गांव म उत्पात मचइन, फसल ला खइन अउ एक झन मनखे के घर ला टोर घलो दिन। प्रदेश म अभी तक 28,08,000 मीट्रिक टन ले जादा धान के खरीदी करे जा चुके हे। चालू खरीफ मौसम बर पाछू 1 दिसंबर ले अभी तक करीबन 7,83,000 किसान मन ले धान खरीदी करे गे हवय। एखर बर करीबन 2,500 उपार्जन केंद्र म किसान मन ला जरूरी सेवा देवाए गे हवय। उहें, ए बछर धान खरीदी के संगे संग कस्टम मिलिंग बर धान के उठाव घलो तेजी ले होवत हे। अभी तक 8,98,000 मीट्रिक टन ले जादा के do जारी करे गे हवय। संगे संग उपार्जन केंद्र मन ले मिलर मन डहार ले 5,40,000 मीट्रिक टन ले जादा धान के उठाव करे गे हवय। राज्य के कांग्रेस सरकार ह अपन कार्यकाल के 3 बछर आज पूरा कर लीन। ए मौका म प्रदेश म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। आज मुख्यमंत्री निवास म मंत्री, संसदीय सचिव अउ विधायक मन ह मुख्यमंत्री ले मुलाकात करके ओमन ला बधई अउ शुभकामना दीन हे। ए मौका म कृषि मंत्री रविंद्र चौबे, खाद्य मंत्री अमरजीत भगत संघरा संसदीय सचिव अउ विधायक मन ह मौजूद रिहीन। दंतेवाड़ा जिला म किरंदुल कोत्तावालस रेल लाइन के किरंदुल सेक्शन म मालगाड़ी के 18 ठन डब्बा मन पटरी ले उतर गे। मिले जानकारी के अनुसार, आज बिहनिया किरंदुल ले लौह अयस्क भर के विशाखापट्टनम जावत मालगाड़ी के 18 ठन डिब्बा कमालूर भांसी स्टेशन तीर डीरेल होके आपस म टकरा गिन, जेखर ले कुछ एक डब्बा ला नकसान होए हे। घटना के खबर मिलते साथ रेलवे पुलिस अउ डीआरजी के जवान मन ह मौका म पहुंचिन। बीजापुर जिला के भोपालपट्टनम रद्दा म एक ठन गाड़ी ह अंते-तंते होके पलट गिस। ये हादसा म एसटीएफ के करीबन पांच झन जवान मन ह घायल होगे हवय। एमन ला जिला अस्पताल ले जाए गे हवय। मिले जानकारी के अनुसार, एसटीएफ के जवान मन ह गाड़ी म बइठ के बीजापुर आवत रिहीन। ए दौरान उंखर गाड़ी ह कोडेपाल तीर पलट गे। राष्ट्रीय रद्दा म गाड़ी पलटे ले दूनों कोति जाम लग गे रिहिस हे। एती जशपुर जिला म पाछू रतिहा एक ठन ट्रेलर ह अंते-तंते होके लोरो घाट तीर करीबन 150 फीट गहरा खाई म गिर गे। ए हादसा म ड्राइवर अउ कंडक्टर के मौत होगे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर डहार ले प्रश्नोत्तरी कार्यक्रम शुरू करे गे हावय। एमा छत्तीसगढ़ी बुलेटिन सुनइया मन बर आज के सवाल हावय, भारत छोड़ो आंदोलन के दौरान गांधी जी के गिरफ्तारी के विरोध म रईपुर म कोन तारीख के जुलूस निकाले गे रिहिस? प्रश्न एक घांव फेर पूछत हन, भारत छोड़ो आंदोलन के दौरान गांधी जी के गिरफ्तारी के विरोध म रईपुर म कोन तारीख के जुलूस निकाले गे रिहिस? श्रोता मन ह अपन जुवाब ईमेल आईडी raipursawal@gmail.com म या फोन नंबर 9424208182 म एसएमएस के माध्यम ले भेज सकत हें। जउन श्रोता के सही जुवाब सबले पहिली मिलही, ओला विजेता माने जाही अउ ओखर नाव के घोषणा काली के छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन म करे जाही। संगे संग ओला प्रादेशिक समाचार एकांश डहार ले ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरू घासीदास के जयंती काली मनाए जाही। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल गुरू घासीदास जयंती के शुभकामना दीन हे। एखर पहिली मुख्यमंत्री ह आज राजधानी रईपुर के न्यू राजेंद्र नगर म राखे गे सार्वजनिक गुरू घासीदास जयंती समारोह म शामिल होइन। ए दौरान ओमन ह जैतखाम के पूजा करिन अउ राजेंद्र नगर के सामाजिक भवन म पुस्तकालय अउ कंप्यूटर बर 50 लाख रूपिया दे जाय के घोषणा करिन। भारतीय प्रशासनिक सेवा के 14 झन नवा आईएएस अधिकारी मन के दल ह आज भिलाई इस्पात संयंत्र के दौरा करिन। ए दौरान बीएसपी के अधिकारी मन ह ओमन ल इस्पात संयंत्र के बारे म बतइन। एखर बाद सुरक्षा के आने-आने उपाय के जानकारी दे गीस। ये अधिकारी मन ह देश के अति आधुनिक ब्लास्ट फर्नेस 8 म लोहा बनाए के प्रक्रिया ल देखिन अउ एखर बारे म जानकारी लीन। एखरे संग अधिकारी मन ह दुनिया के सबले लंबा 260 मीटर रेल बनाए वाले अति आधुनिक यूनिवर्सल रेल मिल ल घलोक देखिन। भिलाई महिला महाविद्यालय के छात्रा अंजलि पासी ह अंतर महाविद्यालयीन तैराकी स्पर्धा म तीन ठन स्वर्ण पदक पाइन हे। अंजलि ह ए मेडल मन ल 50 मीटर, 100 मीटर ब्रेस्ट स्ट्रोक अउ 100 मीटर फ्री स्टाइल तैराकी प्रतियोगिता म हासिल करिन। ओमन ह अब भुवनेश्वर म होवइया 12वां नेशनल स्विमिंग चैंपियनशिप म भाग लिहीं। खबर के मुताबिक, अंजलि पासी एखर पहिली आठ घांव स्टेट चैंपियन रहि चुके हें। रायगढ़ जिला के कलेक्टर भीम सिंह ह आज कलेक्ट्रेट परिसर म राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम रथ ला हरा झंडा दिखा के रवाना करिन। ए रथ ह शहरी अउ गंवई क्षेत्र के अलावा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के आने-आने गांव के भ्रमण करही। रथ के माध्यम ले लोगन ला एचआईवी के लक्षण, उंखर फैले के कारण अउ बचाव के बारे म जानकारी दिही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म उत्तर पूर्व ले शुष्क अउ ठंडा हवा आए के सेती न्यूनतम तापमान म गिरावट होवत हे। तेखर सेती प्रदेश म अवइया कुछ एक दिन म जाड़ा बाढ़े के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार उत्तर ले आवत शुष्क अउ ठंडा हवा के सेती अवइया 3 दिन म प्रदेश के न्यूनतम तापमान म 3 ले 4 डिग्री सेल्सियस तक गिरावट आ सकत हे। फेर मौसम के जादा बदले के संभावना नइ हे। उहें, 19 ले 21 दिसंबर तक उत्तर छत्तीसगढ़ के कुछ एक जगह म बिहनिया घना कोहरा होए के आसार हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह सबो शासकीय विभाग मन ला हथकरघा सहकारी संघ अउ खादी बोर्ड डहार ले बनाए गे जिनिस ला ही जरूरी रूप म खरीदे के दीन निर्देश। छत्तीसगढ़ ला Crime and Criminal Tracking Network System अउ इंटर ऑपरेबल क्रिमिनल जस्टिस सिस्टम म बने काम करे खातिर राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। अउ प्रदेश म अवइया दिन म जाड़ा बाढ़े के संभावना, कुछ एक जगह म बिहनिया घना कोहरा होए के आसार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।